नमस्ते, नमस्कार। में मास्टर के आर जबाल, तुं'दा अपना भ्राऽ, तुं'दा सारें दा अपने यूट्यूब चैनल सुविधा डोगरी च स्वागत करना ते तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद करना कि तुस मिगी काफी जेह्ड़ा प्यार देआ करदे न और मेरी वीडियोज़ जेह्ड़ियां न ओह् तुस सुना करदे। तुसें सारें गी पता ऐ कि में अपना जेह्ड़ा चैनल ऐ सुविधा डोगरी, ओह् एह्दे लेई क्रिएट कीता हा कि अस अपनी डोगरी गी प्रमोट करगे ते सुनगे ते दूर दूर तक इसी पहुँचाने दा प्रयास करगे। ते एह् चीज़ जेह्ड़ी ऐ मिगी दिक्खने च आवा दी ऐ, काफी लोक इसी सब्सक्राइब ते शेयर करा करदे न। अच्छा ऐ कि अगर अस अपनी मां बोली जबान डोगरी गी प्रमोट करचै ते अपने कल्चर गी होर अग्गें लेई जाचै। ते दोस्तो, इस उम्मीद च लेइयै में अपनी वीडियो बनाना ते तुं'दे कोला उम्मीद रौंह्दी ऐ कि तुस इस चीज़ गी जरूर बढ़ावा देगे। और अस सारे डोगरे गै आं, चाहे बेशक्क अस देश दे किसे बी कोने च रौह्ने आं, पर डोगरी साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी मिट्ठी जबान ऐ ते साढ़े जेह्ड़े रोम रोम च बस्सी दी ऐ। अस ऐसा बी नेईं ऐ कि उसी बोलना भुल्ली गे आं, अस बोलने आं ते बोलनी चाहिदी ऐ। इसलै जेह्ड़ा समें ऐ, बस एही चला करदा कि असें अपने कल्चर गी ते अपने देश दी तरक्की ते उन्नति आस्तै प्रयास करने चाहिदे न। ते आओ, इ'नें चीज़ें गी लेइयै अग्गें बधचै। हून इसलै दोस्तो, म्हीना सौन दा जेह्ड़ा ऐ ओह् औने आह्ला ऐ ते साढ़े जिमींदार भ्राऽ जेह्ड़े न ओह् बी इसलै त्यारियें च लग्गे दे न जां इसलै फसल ला करदे न। ते असें बी एह् चीज़ ध्यान च रक्खनी ऐ कि बड़ियां हारियां चीज़ां जेह्ड़ियां न ओह् मन च रखदे होई अग्गें बधना ऐ ते फसल बूह्टें दा बी कम्म करना ऐ। इसलै जेह्ड़ी ऐ, मतलब फसल लाने दा जेह्ड़ा समें ऐ ओह् बड़ा अच्छा ऐ ते बूह्टे जेह्ड़े न ओह् बी अस लाइयै ते अपनी धरती गी खूबसूरत ते जेह्ड़ी ऐ रंगीली धरती, रंग बरंगी गुलजार धरती जेह्ड़ी अस बनाई सकने आं। ते अपने जित्थै खाल्ली जगह् पेदी ऐ, जमीन उप्पर जित्थै बी लभदी ऐ, अपने खेती बाड़ी च, उत्थै असें बूह्टे फलदार जां होर केई जेह्ड़े जिं'दा असेंगी साढ़े जानवरें लेई पत्ते पट्ठें दा कम्म होई सकदा, ओह् अस लाई सकने आं ते ओह् लाने चाहिदे न। ते इसलै जेह्ड़ा मेन कम्म ऐ ओह् फसल दा गै ऐ ते असें फसल लांदे कन्नै कन्नै एह् बी ध्यान रक्खना ऐ कि जेह्ड़े साढ़े स्कूली बच्चे न उ'नें पढ़ाई आह्ले पास्सै बी ध्यान देना ऐ ते उ'नें जरूर समें देना ऐ ओह्, तां कि पढ़न बी। ते पढ़ाई जेह्ड़ी ऐ बड़ी जरूरी ऐ। हून स्कूल दा जेह्ड़ा बेल्ला बी ओह् कोल आवा करदा, असीं शायद इस्सै, मतलब जेह्ड़ा म्हीना ऐ जुलाई म्हीने गै साढ़े स्कूल बच्चें दे लग्गने न ते असें उ'नेंगी पढ़ने दा मौका बी देना ऐ, कम्म काज जेह्ड़ा ऐ उ'नें करना ऐ स्कूल दा, ते ओह् जरूर उ'नेंगी समें देना ऐ। ते होई सकै ते असें उं'दा घर दा जेह्ड़ा ऐ बी ध्यान रक्खना ऐ कि घर ओह् पढ़दे जां नेईं पढ़दे, उ'नें जरूर उं'दे उप्पर नज़र रक्खनी ऐ ते बुरियां आदतां कोला उ'नेंगी बचने आस्तै प्रेरित करना ऐ। ते बाकी इसलै दोस्तो, बड़ी अच्छी गल्ल एह् ऐ कि इसलै साढ़े बाबा बर्फानी दी जेह्ड़ी ऐ जातरा चला करदी ऐ ते काफी लोक जेह्ड़े न इसलै उत्थै जा करदे न। ते साढ़े बिच्च बी केई भ्राऽ जेह्ड़े न बाबा बर्फानी दे दर्शनें आस्तै इसलै निकलदे न ते काफी जेह्ड़े ऐ वीडियो उत्थूं वायरल होआ करदे, लोक दर्शन करा करदे न। ते तुसें बी बिच्च एह् ध्यान रक्खना ऐ कि जेह्ड़ा बी कोई जंदा ऐ ते खास करियै मौसम दा ध्यान रक्खियै गै निकलना ऐ। ते बाकी अपने रजिस्ट्रेशन दे माध्यम कन्नै असें जाना चाहिदा। और अपने जेह्ड़े एह् तीर्थ स्थल न, इ'नेंगी प्रमोट करने दा इ'यो इक मौका होंदा ऐ कि सरकार जेह्ड़ी ऐ काफी इं'दे उप्पर ध्यान देआ करदी ऐ। ते साढ़े सारे किसे बी धर्म दे जेह्ड़े तीर्थ स्थल न ते उं'दी प्रमोशन होना चाहिदी ते उत्थै असें लोकें जाना चाहिदा। बाकी तुसेंगी होर केई चीज़ां जेह्ड़ियां न चेता रक्खनियां। हून साढ़े अग्गें ध्यारें दा म्हीना आई जाना, 15 अगस्त जेह्ड़ा ऐ साढ़ा फैस्टिवल ऐ, ओह् असें सारें मिलियै मनाना ऐ। ते एह् इक साढ़ी कोई इक म्हीने दी गल्ल नेईं ऐ, एह् हून इसलै साढ़ा जेह्ड़ा ऐ लगातार इसी अस मनांदे आवा करने आं। ते हर घर च, हर बंदे च अस जोश दिक्खने आं कि 15 अगस्त दा ध्यार जेह्ड़ा साढ़ा बड़ा रंगीला ते खुश रौह्ने आह्ला ध्यार ऐ, इक अजादी आह्ला ध्याड़ा ऐ। ते अस इस दिन काफी लोक जेह्ड़े न खुश होने। ते पतंगबाजी बी शैह्रें च काफी इस दिन कीती जंदी ऐ। बाकी मित्रो, में एही चाह्न्नां कि तुस डोगरी बोलो ते अपने डोगरी च गै गल्लां बातां करियै अपने इ'नें फैस्टिवल गी अस मनाचै, अपने कल्चर गी शेयर करचै। ते ग्रांऽ च बस्सने आह्ले लोक जेह्ड़े न, ओह् अपनी डोगरी गी नेईं भुल्लन। बेशक्क तुस जित्थै बी जंदे ओ, ते हैल्थ आस्तै में तुसेंगी आखगा कि योगा जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर करना ऐ। अस बेशक्क जिमींदार आं, असेंगी खेती बाड़ी करने दा ते मौका मिलदा गै मिलदा, परंतु सवेरै जल्दी उट्ठना ते योगा शोगा जरूर करना ऐ। एक्सरसाइज थोह्ड़ी करनी पौंदी ऐ, ते अगर करचै, बाकी फल फ्रूट जेह्ड़े न, ओह् मौसमी इसलै उ'ऐ खाने चाहिदे। सब्जियां दा बी खास करियै ध्यान रक्खना ऐ। ते बाकी दुद्ध देहीं जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर ओह्दा सेवन होना चाहिदा, की के दुद्ध इक कंप्लीट डाइट ऐ। ते साढ़े बच्चे जेह्ड़े न, उसी बेशक्क लैने कोला डिनाई करन, पर असें जरूर बच्चें दा ध्यान रखदे होई उ'नेंगी दुद्ध जरूर, देसी गौ होऐ चाहे कोई बी होऐ, पर अगर अस देसी गौ ग्रांऽ च रेहियै पाली सकचै ते असेंगी ओह्दा काफी लाभ होई सकदा। ओह् इक मैडिसन जन साढ़ा इक मतलब कम्म करदा ऐ ते कंप्लीट डाइट ऐ। बाकी बजुर्गें दा ध्यान रक्खना ऐ। साढ़े घरें च जेह्ड़े बजुर्ग न, उं'दा खास ख्याल रखगे तां असेंगी काफी आशीर्वाद थ्होना ऐ। ओह् बड़े भाग्यशाली लोक न जि'नेंगी अपने बजुर्गें दा प्यार मिलदा ते जिं'दे घर माता पिता उपलब्ध होंदे न, मिलदे न, बौंह्दे न ते बैठदे, उं'दे कोला सलाह् लेइयै ते अग्गें निकलदे न। ओह् बड़े खुशनुमा लोक न। ते अस चाह्न्ने आं कि सारे जनें गी एह् प्यार प्रेम थ्होऐ ते हर बंदा जेह्ड़ा ऐ खुश होऐ ते हर परिवार खुश र'वै। इस्सै कन्नै गै में अपने वीडियो गी इत्थै बंद करगा और उम्मीद रखगा कि मेरी इस वीडियो गी जरूर शेयर ते सब्सक्राइब करेओ ते डोगरी जरूर बोलेओ। बाकी अपना सेह्त दा खास करियै ख्याल रक्खना, की के एह् जीवन जेह्ड़ा बड़ा अनमोल ऐ ते इक बारी थ्होए दा, दूजी बारी एह्दी कोई मेद नेईं ऐ। ते अच्छे कर्म गै असेंगी अच्छे फल देई सकदे न। जै हिंद, जै भारत, तुं'दा अपना भ्राऽ।